राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपरो स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। तो डांडिया आई गया है, नवरात्रि आई गई है, तो उण वास्ते आपां डांडिया री गरबा री ड्रेस तैयार कर दां घरे ही। तो बाजार हूँ आसानी हूँ आपां ने कपड़ो मिल जावे, तो ड्रेस बनान तैयार करां। तो वीडियो पूरो देखजो और म्हारे चैनल सब्सक्राइब नी करियो तो घंटी वालो बटन दबान चैनल सब्सक्राइब कर दीजो, ताकि नया नया वीडियो आप कने पहुंच सके। तो इनो कपड़ो मिलतो जुलतो ही लेवणो आपां ने। जैसे एड़ो घाघरो ले लां तो एड़ो ब्लाउज ले लां। तो मैं यो व्हाइट कलर रो घाघरो लियो हूँ, इण माथे दालियो है, एन एड़ो लियो हूँ ब्लाउज, तो इण माथे दालियो है। इनो अमरीला घाघरो बनाऊं तो कटिंग करन बताऊं आपने, एन इनो बनाऊं ब्लाउज, तो ब्लाउज बनाऊंला मैं एड़ो। तो ब्लाउज रो वीडियो आपां ने सीलतो ही वीडियो देऊंला आपने। ब्लाउज रे लारे डिजाइन घालूं, कंधा बाजू लगाऊं कोनी, कंधा राखूं मोटा 5 इंच रा, एन अठे कसा लगावां। नाकिया लगा एन लारला पाड़े आपां कसा लगाई देवां, एन कसा ठेठ तक नीचे आ जाए। तो कटिंग करन बताऊं। पहला आपां ने कमर रो नाप लेवणो, अठूं अमरीला घाघरो ही बनावांला, तो 28 है कमर, कमर रा आधा कर देवां, तो पछे लेवां लंबाई रो नाप 40 इंच। तो कपड़ा ने आपां दोलड़ो लंबो पूरो बिछाई देणो है, पछे इण एक खूणा रे माथे हाथ राख अठीनू, एन वो उठीलो खूणो आपां ने लेवणो है। इण खूणा ने आपां ने यूं पकड़न दोलड़ो करनो है। पछे अठूं लेवां आपां कमर रो नाप, एन अठूं लेवां आपां लंबाई रो नाप। अठे कम पड़ जाई जको इनो आपां जॉइंट लगावां। और प्लेन कपड़ो है, इने आपां पहला ही पछे काट देवां। अठे लगाई दियो मैं गोलाई रो नाप। ओ आपणे गोलाई रो नाप है, अठूं कटिंग कर देवां पहला, पछे ओ कपड़ो बच जको अठे जोड़ देवां, इने आपां प्लेन आला ने काट देवां। अठे ऊपर हूँ नाप ले लेवां पहला। ओ लगाई देवां आपां ने हांदो। अगर ऊपरलो कपड़ो सीधो है तो इने ही आपां ने हांदा ने सीधो रखणो है, इने उल्टो रख दियो नी तो एक अठीने ने एक अठीने हो जाला। हमें आपां इण गोलाई रे हिसाब ओ ही कटिंग कर दां। तो घाघरो कटिंग हुगो, इने आपां चीण लगावां इनी ब्लाउज रे मैचिंग री। है, ओ फिजिंग पेपर घालूं मैं इण मायने, है, नीचे 4-4 आंगल आपां पट्टी लगावां इण फिजिंग पेपर माथे चेप देऊं कपड़ो, पछे आपां इनी पट्टी लगाई देवां 4-4 आंगल। तो हमें करांला आपां ब्लाउज रो कटिंग। तो ब्लाउज है 28 नाप सीनो, ते लंबाई लेवां आपां 14, तो 28 से आधा कर दिया मैं 14, 1, 2, 3, 4 इंच, 4 इंच काप ले लां, पछे आपां इने कर दां दोलड़ो। ओ हो गयो आपणे सीना रो नाप, हमें आपां ले लां ब्लाउज री लंबाई रो नाप। तो यूं लेवणो कपड़ा ने, क्योंकि धारियां ऊभी है जणा आपां अठीनू लेवां, अगर एक पार्ट अठूं बणे तो एक पार्ट आपां उठीनू बनाई देवां, पण आडो नी लेवणो कपड़ा ने। तो इने लेवां 14 इंच, 1 इंच री लगाऊं मैं पट्टी, तो ले लेवां 15 इंच। 15 इंच लेऊं मैं लारलो। अगर लारलो म्हारे 1 इंच कम पड़े तो या तो आपां पट्टी दूजी लगाई दां या आपां उठीनू ले लां। गला रो नाप वही 2.5 इंच, अन कंधा लेऊं मैं 5 इंच, क्योंकि इने बाजू लगावां कोनी, इण वास्ते कंधा ले लेवां 5 इंच। अठे लगाई देवां आपां बिण घाघरा वाली व्हाइट कलर री पाइपिंग। कंधा गोलाई लेवां 6.5 इंच। गला री गोलाई लेऊं 5 इंच, क्यों गलो छोटो ही करां, घणो मोटो नी करां। आधा इंच ही लेऊं इने गोलाई। तो अठीनू आपां ने पट्टी लगावणी है 1-1 इंच की, 1-1 इंच की पट्टी लगान 5 इंच आपां ने डाट भरना है। अगर आप पिंस कट देवणी चाहो तो इने पिंस कट ही यूं दे सकां। आपने बढ़िया लागे जको या पिंस कट दे सको, नी जण मैं लंबाई रे डाट भरूं 5 इंच। गलो आपां छोटो ही काटनो, घणो मोटो नी काटनो है। आगलो, लारलो आपां चावां जैड़ो कर सकां। लारला में आपां वा डिजाइन दे देवां कसां वाली। अठीनू लंबाई में म्हारे कम पड़तो, इण वास्ते मैं लारलो भाग अठीनू ले लूं। तो लारला गलो कटिंग करनो है कोनी, आपां ऊभी इती कस काटां, इती री इती लंबी, नी तो आपां इने कंधो राखां तो आपां ने कंधो कंधो हीज कटिंग करनो है, एन लंबाई हीज कटिंग करनी है, तो बराबर कर दां कंधो, एन पछे आपां इने काट दां। अठूं न अठूं सब आपां ने बराबर करनो है। एन अठूं आपां ने सीधो सीधो हीज काटनो। अठे आपां हल्को कट लगाई दां, आपां इती कर इने नीचूं आपां इने बराबर कर दां। हमें इण मायनू आपां इती 3 आंगल री पट्टी काट देवां। जितो गळो हो, जैसे 2.5 इंच रो गळो हो आगलो, तो 2.5 इंच री लारली आपां ऊभी इन पट्टी काट देवां। पट्टी काट न पछे आपां इन कपड़ा माथे, फिजिंग पेपर माथे हो चेप, एन वो कपड़ो इन मायने यूं करन आपां इन मायने व्हाइट कलर री इन मायने कसा लगाई देऊं। छोटी छोटी नाकियां, वो डिजाइन दियो जेड़ी जेड़ी। ए नाकियां तो छोटोड़की लगाऊंला मैं व्हाइट कलर री, है ना, और इतो आपां इन बीच मायनो कपड़ो काट देवां। फिजिंग पेपर मदद हूं आपां इन मायने ले लेवां फिनिशिंग रो टांको, है ना, आ कस है जो पाछी इन कपड़ा री मैं बनाई दे। तो नवरात्रि आई गई है, आप भी एड़ी ड्रेस जरूर बनाईजो। अगला वीडियो में बताऊंला मैं आपने सीलने रो तरीको। तो वीडियो पसंद आओ तो लाइक एंड शेयर कर दीजो, चैनल सब्सक्राइब कर दीजो। मिलां आप अगला वीडियो में। वीडियो देखने वास्ते बहुत बहुत धन्यवाद।